आई मम्मी हाँ वो तीरा वाली गलियां पुतो देखे उनकर त कैसन हल थी बतैले ना। तो खूब बढ़िया है बेटा। इतना बढ़िया है कि का कहियो देख के सिहा गेली हम। जाइथे पानी देलक, गोड़ लागलक, चाची जी चाची करके चाय इतना बढ़िया बना के लेलक कि का कहियो। आ का कहे कि दूगो रोटी हमर हाथ के खा के जइहत चाची जी। बाप तू तो तरिए गेल हो। हाँ तब तो गेबे कैली। वैसने पुतोह भगवान केकरो देत त देत। आई मम्मी जी तो हम बढ़िया नहीं है जो उनकर बड़ाई कर रहलन है। हाँ बढ़िया तो है है, ठीक है। लेकिन वैसन ना है। वैसन तो नहीं है जैसन उ कैलक वैसन तो नहीं है। ओकरा तो देख के हम सिहा गेलूं कि वैसने पुतोह भगवान सबके देत है। जाना हम जी कौची हमार दीदी के सास इतना बढ़िया हथु ना कि का कहियो जे दीदी कहा ना है वही उनकर सास कर हथी। जौची कह देती वही तू कह देला तो हाँ पर हाँ करित रह हथी। बहुत बढ़िया हथी मम्मी जी। देखले ना बाबू, एक दूसरी से ऐसे ही तूक मेरा दिल को अपन बहनी के ससुरिया दिया। तूक ना मिला देलिए जैसे अपने के दूसर के पुतोहिया अच्छा लगा ना है वैसे हमरो दूसर के ससुइया बड़ी बढ़िया लगा मम्मी जी।